भारत दे स्वतंत्रता आंदोलन रूपी महाजग्ग च लक्खां बद्धे लोक शामल होए। हजारां बद्धे लोकें देश प्रेम दे उस जग्ग च अपने प्राणें दी आहुति दित्ती। अंग्रेजी हुकूमत दे खिलाफ जारी संघर्ष च ऐसे नेकां बेनाम सैनानी बी हैन, जिनें अंग्रेजी हुकूमत दे हर जुल्म गी अपने जिस्म पर बर्दाश्त कीता, पर मुंहा कदें आह तोड़ी निं कड्ढी। इ'नें वीरें सैनानियें च शामल न साढ़े जम्मू दे वीर सपूत धन्वंतरी महे, जि'नेंगी कामरेड धन्वंतरी दे नांऽ कन्नै चेता कीता जंदा ऐ। धन्वंतरी हुंदा जन्म जम्मू दे काली जन्नी म्हल्ले च होआ। ओह् पिता कर्नल दुर्गा दत्त महे हुंदे त्रिये ते सभनें कोला लौह्के पुत्तर हे। 1903 च जन्मे धन्वंतरी होरें 1919 च जिसलै रणबीर हाई स्कूल थमां 10मीं जमात पास कीती तां उ'नेंगी मैडिकल दी पढ़ाई लेई लाहौर भेजी दित्ता गेआ। उत्थें गै डीएवी कालेज च उं'दी मलाटी महान क्रांतिकारी भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, चंद्रशेखर ते होर दूएं देशभक्त नौजवानें कन्नै होई। कोई खता ते नहीं? नहीं। प्रणाम सुखदेव जी। प्रणाम धन्वंतरी जी। भगत सिंह होर? आवा 'रदे न। चंद्रशेखर होर बी तुसेंगी मिलने आस्तै आवा करदे। हैं? आजाद होर बी मिगी मिलने आस्तै आवा करदे न? जी धन्वंतरी जी, तुसें कालेज दी यूनियन च जिस जोश ते जज्बे कन्नै अपनी भूमिका निभाई ऐ ते जिस तरीके नै नौजवान भारत सभा ते बाल भारत सभा दा परतियै गठन कीता ऐ, उसी दिखदे होई तुसेंगी हून किश खास जिम्मेदारियां सौंपने दा फैसला कीता गेआ। तां में अपने आप गी खुशकिस्मत समझेआ। एह्दा मतलब जे मिगी बी हून इ'नें जुल्मी गोरे हुक्मरानें कन्नै दो-दो हत्थ करने दा मौका मिलग। जरूर मिलग धन्वंतरी जी, पर इ'नें कम्में च छड़ी जिस्मानी ताकत कन्नै कम्म निं चलदा। पंडत होर ठीक आखा करदे न धन्वंतरी जी। पैह्ले मेरा प्रणाम कबूल करो। अज्ज में धन्न होई गेआ। जिंदे कोला अंग्रेजी हुकूमत सारी डरी पौंदी ऐ, अज्ज मिगी उ'नें म्हान क्रांतिकारियें दे साक्षात दर्शन होआ। धन्वंतरी जी, क्रांतिकारी संगठनें च छड़ी जिस्मानी ताकत गै काफी निं होंदी। भगत सिंह जी, जे कदें मौका मिलेआ तां में साबत करी देङ, मुल्का दी आजादी लेई जोश ते जज्बे दी ताकत मेरी जिस्मानी ताकत कोला केई गुना बद्ध ऐ। तां समझो मौका आई गेआ। दस्सो, केह् करना ऐ? लाला लाजपत हुंदी हत्या दे दोशी सांडर्स गी सजा देने दी त्यारी होई चुकी दी, पर चेता रखेओ, उस दिन हर पासे दी घेराबंदी बड़ी जरूरी ऐ। तां जे साढ़ी योजना दे रस्ते च कोई रकावट निं पवै। कन्नै इक गली लगदी ऐ, जेह्दे परले पासे म्हेशा पुलिस दा पैह्रा रौंह्दा ऐ। बिजन कोई दंगा फसाद। एह् मेरी जिम्मेदारी रेही। पर चेता रखेओ, कोई दंगा फसाद जां हंगामा नेईं। बिल्कुल नेईं। ते ठीक ऐ सुखदेव जी। जी। तुस इ'नेंगी अपने कन्नै लेई जाओ ते सारी योजना ते ध्याड़े बारै समझाई देओ। ठीक ऐ धन्वंतरी जी। जागत भरोसे आह्ला लगदा ऐ। पूरा भरोसे आह्ला पंडत जी। सांडर्स गी मारने दी योजना त्यार होई चुकी दी ही। तय कीते गेदे ध्याड़े पर धन्वंतरी ते सुखदेव होर उस गली दे मोड़ पर जाई पुज्जे, जित्थै पुलसा दे औने दा खदशा हा। सांडर्स गी मारने दे बाद क्रांतिकारी इस गल्ला गी यकीनी बनाना चांह्दे हे जे कोई बी जना मौके पर नेईं पकड़ेआ जा। धन्वंतरी गी बी इस योजना च पैह्ली बारी शामल कीता गेआ। प्रणाम सुखदेव। प्रणाम। इस पासे दा पुलिस आह्ले आई सकदे न। ठीक। ते जिन्ना चिर तोड़ी साढ़े सारे साथी वारदात आह्ली जगह थमां नस्सी निं जाङन, तुसें इत्थुआं पुलिस गी अग्गें निं आन देना। ठीक, पर एह् कि'यां पता लग्गग जे योजना पूरी होई? योजना पूरी होने दे बाद साढ़ा इक साथी जोरा कन्नै आवाज करग, "हाय, मरी गेआ।" इसदा मतलब ऐ जे योजना पूरी होई। समझी गे? जी। हून दिक्खेओ, जिस्मानी, दिमागी ते जज्बे दी सांझी ताकत दा कमाल। लगदा आने आह्ला। अग्गें नेईं जाएओ, खतरा ऐ। पर रस्ता छड्ड, जान दे असेंगी। और कुसै ने गोली चलाई दी ऐ। गोली चली ऐ तां गै ते आखा करना, अग्गें नेईं जाओ, खतरा ऐ। में आखना पिच्छें हट जा। नेईं, तुं'दी जान गी खतरा, में नेईं चांह्दा। ओए, अस अंग्रेज बहादर दे सपाही आं। मिगी पता ऐ, तां गै ते आखा करना, अंग्रेज बहादर ते उं'दे गुलामें दी जान बड़ी कीमती ऐ। रस्ता छोड़, जान दे असेंगी। छंदा थोड़ा, अग्गें निं जाओ, अग्गें हालात ठीक निं ऐ। में आखना पिच्छें हट जा। हां, हां। जा, जा, ओए, ओए, ओए। भाई, में तुं'दा रस्ता नेईं रोका करना। में तुसेंगी अपनी अक्खीं दिखदे खतरे आह्ले पासै नेईं जान देना। मिगी लगदा ऐ बतोई दा, इसी पिच्छें करो ते चलो। तू कर। हैं? जान दे भरावा। ओ भाई, मन्नो मेरी गल्ल, अग्गें निं जाओ, अग्गें निं जाओ। हाय मरी गेआ। ओ, कोई मरी गेआ? हां, कोई मरी गेआ। ओ, जान दे असेंगी। हां, हून तू जाई सकदे ओ। होई गेआ कम्म। ओ, तू असें चिर कराई ओड़ेआ। जा, जा, तौले जाओ। जाओ, में बी चलेआ। जा। कैसा मूर्ख ऐ। चिर कराई ओड़ेआ। चल, पता नहीं कौन मरी गेआ। इस मामले च काफी साथी पकड़े गे। धन्वंतरी बी उ'नें सपाहियें दी शकैत पर गिरफ्तार करी लैते गे, पर इस गल्ला दा कोई सबूत नेईं मिलेआ जे धन्वंतरी दा उस हत्या च कोई हत्थ ऐ हा। सबूत नेईं होने कारण अदालत ने धन्वंतरी गी रिहा करी दित्ता। आओ पंडित जी। ओ भाइयो, तुं'दा नमां साथी धन्वंतरी ते बड़ा कमाल दा आदमी ऐ। कुत्थूं दा लेई आए ओ उसी? असें निं आनेआ पंडित जी, मुल्खा लेई ओह्दा हिरख ते दिला च मौजूद देशभक्ति दी भावना उसी साढ़े कोल लेई आई ऐ। ओह् जम्मू दा रौह्ने आह्ला ऐ, फौजियें दा शैह्‌र ऐ। अंग्रेजी हुकूमत दे फौजी बी हैन, हां, किश महाराजे दी फौज च बी हैन। ओह् इत्थै पढ़ाई करने लेई आया हा ते डीएवी कालेज च स्टूडेंट यूनियन कन्नै जुड़ी गेआ। इसी अस अपने उस गुप्त दल च शामिल करी सकने आं। ओह् पिछले 2 ब'रें थमां साढ़े गुप्त दल दे सदस्य दे रूपा च कम्म करा करदा ऐ पंडित जी। अच्छा? हां जी, में उसी गुप्त दल च शामिल कीता ते भगत सिंह होरें गी बी इस गल्ल दी खबर नेईं ऐ ही। गुप्त दल दी इ'यो खासियत होंदी ऐ। ते इस्सै करियै असें सोचेआ ऐ जे धन्वंतरी गी गरोडिया स्टोर डकैती च बी शामिल कीता जाए कि जेकर ओह् पकड़ोई बी गेआ ते अपना मूंह निं लगा खोलै। दिक्खी लेआ में उसी, बड़ा ही चिड़दा माह्नू ऐ। सभनें गी मेरा प्रणाम। प्रणाम। मिगी आने च चिर ते निं होआ? बिल्कुल नेईं। सांडर्स मामले जिस तरीके तू अपना कम्म नभाया, ओह् सराहने जोग ऐ। अस तुगी अपने कन्नै इक होर योजना च शामिल करना चाह्न्ने आं। जे कुसै अंग्रेज गी गोली मारनी ऐ, ते इस बारी ओह् कम्म मिगी दित्ता जा। कम्म किश ऐसा गै। दरअसल गोलियां खरीदने आस्तै साढ़े कोल पैसे नेईं ऐ, ते असें एह् योजना पैसे हासल करने लेई बनाई ऐ। में तां बी अग्गें रौह्ङ। हून तू सिर्फ अग्गें गै नेईं, बल्कि आने आह्ले समें च तुगी नमें साथियें दी अगुवाई बी करनी ऐ। सुखदेव होर तुगी सारी योजना दे बारे समझाई देग। गोरडिया स्टोर डकैती कामयाब रेही। धन्वंतरी ने इत्थें बी इक बारी परतियै अपनी जिस्मानी ताकत ते दिलै च भरोचे दे देशभक्ति दे जज्बे दी ताकत गी किट्ठे इस्तेमाल कीता। धन्वंतरी मौके पर पकड़े ते नेईं गे, पर इस बारी उं'दे खलाफ बड़े मते सबूत पुलिस गी हत्थ लग्गी गेदे हे। सरकार ने धन्वंतरी गी भगोड़ा घोशित करियै ओह्दी गिरफ्तारी पर इनाम रक्खी दित्ता। प्रणाम पंडित जी। सरकार ने धन्वंतरी गी पकड़ने लेई 5000 रपेऽ दा इनाम घोशित कीता ऐ। उसी फड़ना इन्ना सौखा नेईं ऐ। ठीक ऐ, पर कुसै बी किस्म दी लापरवाही ठीक नेईं ऐ, भगत सिंह। तुस ठीक आखा करदे ओ पंडित जी। उसी ऐसे गुप्त ठिकाने भेजी दित्ता गेदा जित्थै पुलस दा पुज्जना बी सौखा नेईं। ठीक ऐ, पर हून अग्गें दा केह् होग? सोचेआ भगत सिंह? असें अपनी गल्ल लोकें धोड़ी पजाने दा यत्न करना चाहिदा ऐ। जेकर साढ़ी आवाज लोकें धोड़ी पुज्जी गै नेईं, ते साढ़ी सारी जद्दोजहद बेकार होई जाग। किश ऐसा कीता जा, जेह्दे कन्नै अंग्रेज सरकार कंबी जा। हां, किश ऐसा गै कि ओह्दे बोले कन्नें धोड़ी साढ़ी आवाज पुज्जी जा। संसद दा इजलास लग्गने आह्ला ऐ, भगत सिंह। वाह पंडित जी, कुतै ऐसा ते नेईं जे अ'ऊं सोचा करना, तुस बी उ'ऐ सोचा करदे ओ? सोच गी हून धरती पर तुआरने दा मौका आई गेदा ऐ, भगत सिंह। भगत सिंह ते बटुकेश्वर दत्त ने पैह्लें त्यार योजना मताबक 8 अप्रैल 1930 गी असैंबली हाल च बम्ब सुट्टेआ। एह् बम्ब साइमन कमीशन लेई अपना विरोध अर्ज करवाने दे मकसद कन्नै सुट्टेआ गेआ हा। उस दिन साइमन बी उत्थै मौजूद हा, पर इस घटना दे बाद भगत सिंह ते उं'दे बड़े मते साथी पकड़े गे। इस मामले च बड़ियां गिरफ्तारियां होइयां। आखर नवंबर 1930 गी धन्वंतरी होरें गी चांदनी चौक थमां गिरफ्तार करी लैता गेआ। किधर है वो कमीना क्रांतिकारी जिसको तुम लोगों ने पकड़ा है? हवालात च रक्खे दा उ'नें जनाब। तो बताया उसने कि उसका बाकी साथी किधर है and what is plan? जी जनाब, ओह् बोलदा गै नेईं ऐ। और जो दूसरा था वो? जनाब, ओह् ते हसदा गै रौंह्दा ऐ। हंसता रहता है, हंसने का बहुत शौक है उसे। एक बार उसे हमारे सामने लेकर आओ। He will cry. वो रोएगा, अपना जिंदगी का भीख मांगेगा वो। उसे हमारे सामने लेकर आओ, जाओ। चले? चल। चल। तो तुम है वो हंसने वाला। इतना क्यों हंसता है बे? हम इधर कोई जोक कर रहा है? Tell me, where are your friends? Tell me, tell me, tell me, tell me! Where are your friends? What is your plan? I said, what is your plan? बहुत मोटी चमड़ी का तुम इंडियंस। मेरा हाथ थक गया। दूसरे को ले आओ जल्दी। साइलेंस! तो तुम है वो दूसरा। देखो, मेरी बात सुनो। मुझे बता दो कि what is your plan and where are your mates? मैं सरकार से खुद सिफारिश करूंगा कि वो तुम्हारा सजा को कम कर दे। घूर क्यों रहा है मुझे? घूर क्यों रहा है मुझे? हैं? हैं? घूरता क्यों है मुझे? हैं? The uncontrolled Indian bull beat him until death. He broke my ribs. 1930 च धन्वंतरी पर मुकद्दमा चलाया गेआ ते 10 ब'रें दी कैद दी स'जा दित्ती गेई, जिसी बाद च घट्ट करियै 7 ब'रें च बदली दित्ता गेआ। इस्सै दौरान 1931 च भगत सिंह, राजगुरु ते सुखदेव गी फांसी पर चढ़ाई दित्ता गेआ। कैदखाने च जिसलै धन्वंतरी गी एह् खबर मिली तां धन्वंतरी उस बेल्लै धोड़ी दे अपने जीवन च शायद पैह्ली बार रोए हे। अज्ज मिगी इ'यां सेही होआ करदा ऐ जे में यतीम होई गेआ। काश, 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 में बी उत्थै होंदा, में बी उत्थै होंदा। मेरे गले च बी उ'ऐ फांसी दा फंदा पाया जंदा, जेह्ड़ा इन जालमें भगत सिंह, राजगुरु ते सुखदेव दे गले च पाया। 1933 च धन्वंतरी गी काले पानी दी सजा देइयै अंडमान जेल भेजी दित्ता गेआ। अंडमान च बी धन्वंतरी होरें अंग्रेजी हुकूमत ते ओह्दे जुल्में खिलाफ अपना संघर्ष जारी रक्खेआ। उ'नें उत्थै अंग्रेजी हुकूमत दा विरोध करने आह्लें गी काले पानी दी सजा खिलाफ 60 दिनें दी भुक्ख हड़ताल कीती। इक बारी ते अंग्रेज अफसर घाबरी गे ते उ'नें सपाहियें गी भेजेआ जे उसी चुक्कियै लेई आओ तां जे जबरदस्ती किश खलाया जा। चल ओए। कुत्थै? साहब ने तुगी अपने कमरे बुलाए दा। की भला? आखा दे तेरे कन्नै गल्ल करनी ऐ। अच्छा। ते जाइयै साहब गी आखी देओ जे मेरे कन्नै मिलने दा इन्ना गै चाऽ ऐ तां आपूं इत्थै औन। ओए, साहब ने इत्थै निं औना। मनाई दे उस बुरी भिड्डा गी। धनंतरी बी नेईं उत्थै जाने आह्ला। में ते उ'आं बी इं'दा मूंह गै नेईं दिक्खना चांह्दा। ओए, चुपचाप चली पो। नेईं ते चुक्कियै लेई जागे। तां फ्ही अपनी एह् इच्छा बी पूरी करी ले। केह् मतलब? मतलब साफ ऐ, धनवंतरी गी चुक्कने दी इच्छा अपनी पूरी करी लैओ। लेई चलो मिगी चुक्की। चुक, बड्डा बने दा। एह् खरा होआ, पैह्ले में इक्कला हा, हून अस त्रै जने होई। हून साढ़ी भुक्ख हड़ताल च अंग्रेजी हुकूमत दे सपाही बी शामिल होई गेदे न। 1937 च धन्वंतरी गी अंडमान थमां वापस भारत आह्नेआ गेआ, पर रिहा नेईं कीता गेआ। भारत च उ'नेंगी अज्जा दे पाकिस्तान दे मोंटगुमरी ते गुजरात दी जेलें च रक्खेआ गेआ। आखर 7 ब'रें दी स'जा पूरी होने पर 1939 च उ'नेंगी रिहा करी दित्ता गेआ। 1940 च धन्वंतरी होर लाहौर कांग्रेस कमेटी दे अध्यक्ष बने, पर उ'नेंगी परतियै कैद करी लैता गेआ। जेल थमां उ'नेंगी 1946 च रिहा करी दित्ता गेआ। नवंबर 1947 च ओह् अपने पुश्तैनी घर जम्मू आई गे। लोकें बड़ा सुआगत कीता। इत्थें बी उ'नें मजदूर करसान एकता ते उ'नेंगी संगठित करने दा कम्म शुरू करी दित्ता। उस मौके जम्मू कश्मीर दे प्रधानमंत्री शेख मोहम्मद अब्दुल्ला होरें उ'नेंगी करसान मजदूर संगठित करने दी जिम्मेदारी सौंपी। उस्सै सिलसिले च धन्वंतरी हुंदे जतनें कन्नै जम्मू कश्मीर च पैह्ली बारी इक बड़ी बड्डी करसान कांफ्रेंस दा आयोजन कीता गेआ। इस कांफ्रेंस कोला पैह्ले उं'दी मलाटी होई डोगरी संस्था दे प्रधान संसार चंद ते साहित्यकार रामनाथ शास्त्री हुंदे कन्नै। शास्त्री जी, माफ करेओ, बिंद गै चिर होई गेआ ऐ। ओ नेईं, नेईं संसार चंद जी, माफी आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? ओ में गै किश सवेला आई गेआ। चलो, छड्डो इस गल्ल गी। होर सनाओ, की सोचेआ तुसें डोगरी संस्था दी गतिविधियां बधान लेई? सोचा दा हा जे लोक गीतें बारै किश कीता जा। बड़ी खरी गल्ल ऐ रामनाथ शास्त्री जी। साहित्य विरसा दी सांभ संभाल तां असें लोकें गै करनी ऐ। ओह् ते ठीक ऐ, पर इस कम्म आस्तै असेंगी होर बी साथियें दी लोड़ पौग। ओह् ते ऐ जी, साढ़ी संस्था कोल साथियें दी कमी ऐ। दरअसल संगठन गी मजबूत बनाने ते ओह्दे विस्तार दा कम्म किश ढिल्ला पेदा ऐ। में अज्ज इस्सै आस्तै तुसेंगी इत्थै सद्देआ ऐ। तुसेंगी पता ऐ, कामरेड धन्वंतरी होर अजकल जम्मू बिच गै होंदे न ते ओह् संगठन दे मामले बिच तजर्बेबाज माह्नू न। ते की निं अस उं'दे कश चलियै कोई उं'दी सलाह लैचै? एह् ते बड़ी गै शैल गल्ल कीती तुसें। तां फ्ही चलो उं'दे कश चलचै। हां, की निं? चलो। चलो फिर चलने आं। चलो। नमस्ते जी। आहो, आओ। कैसी गल्ल ऐ? में तुसेंगी मिलने आस्तै सनेहा भेजने गै आह्ला हा। कोई खास कम्म? खास गै समझो। तां ते साढ़े धन्न भाग न जे अस तुं'दे कुसै कम्म आई सकचै। शास्त्री जी, एह् ना मेरा ते ना तुं'दा जाती कम्म, बल्कि एह् साढ़े सभनें ते खास करियै करसान भ्राएं दा कम्म ऐ। अच्छा। हां। 2 म्हीने बाद टिकरी च करसान कांफ्रेंस होआ करदी ते अस चाह्न्ने आं जे डोगरी संस्था दी तरफा उस कांफ्रेंस च क्रांतिकारी करसान बाबा जित्तो दे बलिदान उप्पर नाटक खेढेआ जा। नाटक? बाबा जित्तो हुंदे बलिदान पर? हां। अजें 2 म्हीने आराम कन्नै त्यार करो, पर खेढना जरूर ऐ। चलो, ठीक ऐ। ठीक। अच्छा, अस हून चलचै। चलो शास्त्री जी, चलो। डोगरी साहित्य च उसलै तोड़ी नाटक दी रचना नेईं ही होई दी। हालांकि डोगरी कोल लोक गीत, लोक कत्थें दा बड़ा मता भंडार हा। इसदे अलावा नमां साहित्य बी रचेआ जा करदा हा, पर नाटक अजें तोड़ी नेहा लिखेआ गेआ। हां, एह् दावा कीता जंदा हा जे विश्वनाथ खजूरिया होरें 1930-32 दे लागै इक लघु नाटक बसंतगढ़ स्कूल दे बच्चें कोला पेश करोआया हा, पर ओह्दे बाद डोगरी च कोई नाटक नेहा लिखेआ गेआ। इस लेई संसार चंद ते शास्त्री होरें नाटक खेढने बारै धन्वंतरी होरें गी हां ते करी ओड़ी, पर नाटक लिखग कु'न, एह् सोआल सामनै आई खड़ोता। ओहो, एह् जिन्ना सौखा तुस समझा दे ओ ना, एह् उन्ना सौखा कम्म नेईं ऐ। संसार चंद जी, डोगरी च नाटक लिखग कु'न? शास्त्री जी, एह् हून साढ़ा सभनें दा मतेहान ऐ। ओह्दे कशा बी बड्डी गल्ल एह् ऐ कि नाटक लिखना ते खेढना डोगरी भाशा ते डोगरी संस्था दी प्रतिश्ठा दा सवाल बनी गेदा ऐ। ते डोगरी भाशा गी सग्गोसार तां करोग गै, ओह्दे कन्नै बड्डी गल्ल एह् ऐ कि एह् डोगरी संस्था दी नींह् बी पक्की करोग। जेह्ड़ी डोगरी संस्था अजें तक अपने पैरें पर खड़ोने दी कोशश करा करदी ऐ। तां फ्ही इस चुनौती गी में कबूल करना। डोगरी च नाटक लिखेआ बी जाग ते उसी करसान कांफ्रेंस च खेढेआ बी जाग। तां फ्ही चलो, करचै त्यारी। ठीक ऐ। साथियो, अज्जै दा दिन ना सिर्फ जम्मू कश्मीर लेई इक ऐतिहासिक दिन ऐ, बल्कि करसान भ्राएं, डुग्गर वासियें ते डोगरी भाशा लेई बी इक ऐतिहासिक दिन ऐ। जम्मू कश्मीर च जम्मू कश्मीर च करसान कांफ्रेंस लोआई जानी। ते ओह् बी टिक्करी ग्रां च अपने आप गी, अपने आप च इक बड़ी बड्डी उपलब्धि आखी जाई सकदी ऐ। डोगरें आस्तै, डोगरें कन्नै ते अज्ज बड़ा गै गर्व आह्ला दिन ऐ जे डोगरी च पैह्ला ते शानदार नाटक ना छड़ा लिखेआ गेआ, बल्कि बड़ी कामयाबी कन्नै खेढेआ बी गेआ। मेरा जीवन तुसेंगी पता ऐ, मुल्का दी आजादी लेई समर्पित रेहा ऐ। ते अज्ज में अपने उस संकल्प गी दोहराना ते तुसेंगी बी अपील करङ जे तुस बी अपने उस संकल्प गी अपनाओ। अजें असें छड़ी सियासी आजादी हासल कीती, असें अजें जगीरदारें, साहूकारें, अनपढ़ता, जालता, गरीबी ते धर्म मजहब दे नांऽ पर भेदभाव, जात पात ते ऊंच नीच दे नांऽ पर नफरत ते दकियानूसी सोच ते रस्में रवाजें दी गुलामी कोला बी आजादी हासल करनी। में अज्ज छड़ा इन्ना गै आखङ। मेद ऐ तुस सियासी आजादी बाद समाजी ते सांस्कृतिक आजादी लेई अपने इस संघर्ष गी ना छड़ा जारी रखगे, बल्के इसी अपनी मंजिल तोड़ी बी पुजागे ओ। करसान मजदूर एकता जिंदाबाद। जय हिंद। जय हिंद। धन्वंतरी होरें अपने संकल्प गी आम लोकें तोड़ी पजाने दी मुहिम खीरी साह तोड़ी जारी रक्खी। आखर 13 जुलाई 1953 गी ओह् महान क्रांतिकारी ते स्वतंत्रता सेनानी इस दुनिया गी म्हेशां लेई छोड़ियै चली गेआ।